गाइस, स्वागत अपने एक और नए ब्लॉग में। और आज थोड़ी लेट उठा था, 8:30 बजे सी। ये तोड़े में करेली आ जड़ा तो खड़ी है। ईब नहीं आए था उधर करेलिया। और कित भाजेगा वो? अच्छा। बता कित भाजेगा? ये जामण बेरे सीली करूं क्यों करके हो जाता है, जामण पर हुए हैं। मेरे तो ये ला रहे बड़ा छत्ते। पाँच। बड़ किसकी लाकड़ियां में ताव में? बड़ किसकी लाकड़ियां में ताव है? बड़ तो में पैदा है आजकल। करेलिए। तो कित चाल पड़े पर मैं रास्ता में? आई मी, आज कित का टूर काट रहे हो? फिर भी कित जाओ है? आधा खंड आ गया तो। देख, कामनी चढ़ रही है रे। आधा खंड आवे है। इतनी तो कोनी खिंडाई मम्मी, चुप करवा ले। अरे, बर्तन ना छेड़, बर्तन ना छेड़। गिरेगी तो जानू डांटनी तो पड़ेगी। देख, सारा खंडा दिया जमा। खंड गया, खंड गया, खंड गया, खंड गया, खंड गया। ना प्रीति, खंडा दिया। रोक, रोक, गाड़ी में रोक। छोटा जग में काट ली बापड़ी। मेरा तर दौड़। तू दिन में नहीं लिया था। 25% खंडाया है, 75% गाली है। इसमें ही खंडाई दी। इतनी घणी तो कोनी खंडाई। भाई, एक जग का एक बोतल बना दी। जींद के करण जाओगे? आपका मामा जी का तकलीफ है। हाँ, तो मेरा मामा करवा रहा ऑपरेशन, तो ये जाएंगे उसने फेटने। पिछले 4-5 दिन तो फेट का आवांगे, फेट का आवांगे, फेट का आवांगे, नू चले रहा हरदम। लेकिन जाए कौन जाओ था, पर मेरी सलाह थी, लेकिन मेरी सलाह कैंसिल होगी। और आंदे मैंने कुछ नहीं करया, वो गाड़ी कपड़ा मारया है। किसने? मैंने। और? मेरी साहब नरी उठ ली। या भी 1 घंटा ही सोच रहा हूँ तै। जो उठ ले वो है। तेरा नो रोवे से। और मेरी मम्मी गडरिया की डाल चल रही हूँ मैं। अड़ंगा वाला ले लो और दाती ले लो और टब ले लो। एक राजा ने घाल दिया। हाँ। थोड़ी सा निकाल ली, बहुत खा लेगा हमारा। तसला में ले जाते हैं। हैं? तसला में, बोरी में, उसमें, पल्ली में। तसले में तुम दे दियो थोड़ी सी, तब मैं उन्हें दे दी। अरे वो भाई रुके मारना, चल दी नहीं। कोई बात नहीं, तारी म्हारी लिहाज है, लिहाज में दे चल। यार, मेरी मम्मी ने कर दी रहा है। ओह, अंधोड़ चल रहा है। कितनी ठंडी हवा चल रही है। ठंडी हवा, अंधोड़ था मेरा, अंधोड़ चल रहा था। ये शर्माओ क्यों? हेलो। तो बच्चे शर्मा रहे थे। तो मेरी मम्मी जाए ली, उड़दा जाओ, गेले गेले आंधी तूफान चल रहा है। भाई, दो बट्टा बोलिया, इतनी दूर तो जा, जा खा कर लिया, इतना तूफान चल रहा है। आंधी चल रही है, तूफान कौन चल रहा है? ये तूफान बोल दे भाई, आंधी बोल दे, सुविधा। सुविधा हिंदी में तूफान बोल दे। नूर भी और किसे तरह आपा धोरै जांदी है पोटी करे। ये भी कर दे। इतनी तो भी मैं खाओ घणी है। बाद मारे मैंने कहा पोटी कर दे। दो बैठा ठा ले दी। के कौन थे बालक? बालक के कौन थे? बालक ने बोले, ये वीडियो बनाओ है। माले बेटा, तमने भी लेंगे हम। वो कर्मा का नहीं आ रहे हैं, वो बालकन तीन चार बार कल मारी वीडियो बना दी, वीडियो बना दी, कर्मा का है, कौन के? उनकी बाण बुना के आ रहे हैं, कौन के हैं? और उस टाइम कैमरा ले ही नहीं पांदा। नको बोल का ये पाव दो। वो पानी ल्या रहे ना यार, पता है। हाँ, फिर बना दिए। सब मोटरसाइकिल पर पीपे भर के। ना, जरूर बनावांगे। कुछ हो जावे, बना दे। प्रीति तो हाई फाई हो रही है। सर की जा रहा है, इन्होंने सोच रहे हैं, इसे गर्मी कोटर खत्म होंगी। अरे एक बार तो बीच में जाना है। बिजली में कल बोल पड़ा है भाई, कल बोली हूँ मैं, एक बारी मैं जाऊंगी। और क्या बोली है? कई बार बोली है। बोल तो पड़ा, सूत तो ना आंदी बोली है। और? हाँ। कसूत आ रही है। आदमी में तो इतना भूंडा बुफारा लकड़ा गर्मी का। बिना मशीन तेल लिकड़ा माणसां में तै। पीसे लाओ, तेल कढ़वाओ, बिना पीसे इकट्ठा करन लाग रहे, तेल कढ़ा कढ़ा दुनिया। और होक्का मन ताजा करया था, ये टपका था घणा, निराला कर दिया इसने। तो आड़ा खटोला घाल रहा हूँ मैं, ना तो वाला का होक्का भी नहीं बढ़ेगा। और यहाँ अपने महाशन के बेरे के के ल्यावे हैं। ले पकड़ो तो। के है? मेरा पोछा मारना हो रहा, मार के एक करने। ये दवाई मैं थोड़ा आड़ में धरका था, लेकिन फिर भी टोले ही प्रीत तो। पानी नजर है इसकी न तो। और ये मेरा पापा तैयार होने लाग रहा है, तैयार हो ही लिया, बस चश्मे का नंबर नहीं आया, पर कौन से लावे, तीन तीन डाल के चश्मे ले रहा है। अब मेरी मम्मी बेरिंग के काम ला रही थी, क्या ये नहीं है? मम्मी, आ जा। ये ठीक लगे। मेरी मम्मी बड़े चश्मे लेगी। मैं तो बिना चश्मे चला लूंगी। ना, बड़े चश्मे ले ले। और यू देखो फाइनली लुक जंजन का, दोनों अलग अलग चश्मे लगा रहे हैं। ले तो कोनी एक सारे। एक से चश्मे नहीं से। हाँ, काढूं तो। और ये गाड़ी बाहर काढ दी है। आ जा मी। और आज चल रहे हैं आंधोड़, आंधी चल रही खूब। गाड़ी शीशे खोल दे, भीतर जाओ माटोड़ नरा। ठीक है, ये देखो कै बजे आऊंगे। गाड़ी तो सुथरी लागे है। अलॉय व्हील नहीं, दो चार वाली कसर है, वो फिर कदे पूरी कराएं। और ये वाली से मेरी मम्मी रो पापा जा लिए बैठक में, और सब्जी मंडी में जा रहे थे, सारी सब्जी मंडी लूट के ले रहे हैं। इतनी गर्मी हो रही है ज्यादा, मैंने तो ये डा रखी थी, और हमारा पापा ना आंदे तक तो वोट आ दिया। अरे गर्मी तो थोड़ा बचाव सा कर रहा था, लेकिन इन्हें बेरा कोनी इस चीज का। ये नींबू है गर्मी खातर, हैं? हमने न्यू करना था। के करना था? ये दूध उसमें काढ़ना था एक मग्गा हम। अच्छा। इतनी तेज गर्मी हो रही है, जमानो गजब की। के हो गया तेरे, के दौरे पड़े हैं? घणा गलत करया है कोई। के हो गया? कोई नहीं। फिर बता तो गलत के हो गया? कोई नहीं। तो लगने ही बेरा पटे, इन्हों को आधी अधूरी बात छोड़ दी। फिर फंसोगे। बता। कर पे अपना पूरा बयान दे, पब्लिक भी बाट देख रही है। फद्दू बयान है तेरा मेरा मन। फद्दू हक, मेरा खाता में रुपये गिरे, उल्टे काट दिए कोई। धोखा तो पड़े थे। फिर धोखा पड़े थे तो कई लाख थे। अच्छा, धोखा तो मतलब तेरा खाता क्यों चले गया, उल्टा नहीं आ सकता है। हाँ, मेरा मना ट्रक ही है, वो काट दे, फाबा थोड़ी गई। चलो, मैं बताऊंगा पूरी बात। मैं गिरा था 700 रुपये, इसका खाता में चले गए, धोखा तो है। तो यह चंगर रही है, ये इसका फोन खोस का मैंने उल्टे पीसे गिरे। हैं? इसका खाता में 700 रुपये चले गए। किसका? प्रीति का। मैं फिर उल्टे काढ़े मैंने। ऊपर चले गए। गेरू था और किते भेजेगा इसके दौरे। अब दिन ये का गिराए थे? तू दे देख भाई सागर, 1000 रुपये। देख ले अगले ने तू दे, ए, मैं क्या कहूँ, मेरी बात इग्नोर कर, 1000 रुपये दे दे। मैं तो दे दूँ, मेरी क्या सोच करे तू? तू दे दे फिर। हाँ? ले, 1000 की डील हो गई तेरी पे। दे दे। दे देंगे। हाँ भाई। 1000 रुपये हो गए तेरे, और बोल, 700 की जगह 300 रुपया प्रॉफिट है। और के? ठीक से। भाभी तो रुके मारो, हाँ, देखो। देखा। आगे उनको बीजेपी ने अपने पास पाले में मिला लिया है, तो समझ लीजिए कि रास्ता साफ हो गया है। और ऐसा पहली बार नहीं। ओ गंडा जूस ना है, जलजीरा हो। दोनों मिक्स है। दोनों रलाऊ हो, गल्ला गंडा का जूस है। हाँ, अलग अलग घलवा लेंदे। तेरा बाबू बोतलें गेर गया रे, खाड़ी के धोखा में। हाँ, अपन गले मन ना कोनी, मेरी तो बड़ा सारी बोतलां राख दे इस गाड़िया में। लास्ट टाइम पबले एक भी कोनी पाया। तो बता तड़का मन्ने काढ़ी बड़ी चार बोतल राख दी, चारों खिड़कियां में एक एक बोतल। ले गए थे पानी की बड़ी राह खातर। हाँ। वो तड़का ही काढ़ गया जांदा जांदा। ठीक। एक जेठ जेठ तो रोज पे आवे हैं, 2-3 दिन हो गए। आम भी पाई बढ़िया। रेवड़ा तो कि मैं ले ले तो। और जो आपने कल करेलिया देख्या था, वो करेलिया ये पहुंच गया मेरी काकी के। म्हारे तै आड़ै ऊपर ऊपर जागा है, उधर काकी ऊपर पहुंच रहा था, वो मशीन ला रही है। हाँ। मैं ऊपर पहुंच गया था, दबाऊं था ना, आड़ै पहुंच गया फिर वो नीचे। ओ, तुमने तो बड़या हो मारे। मन्ने कड़ा में तो मारूं था, मरया तो कोई नहीं। कित से वो? किलो का बढ़ रहा है। मैं तो तेरी काकी कई दिन हो गए थे, फेटे हो करेलिया नु मान्या मुलाकात करया। ओ, मैं तो घणी करया करूँ, वो भी बेरा नहीं कित का आई। देखे, ये मारेगा करेलिया का दबा। कित है? यूं पकड़ देगा। कित है? देखांगे कित से, कित से। ले लाठा दे। लाठा ले ले, बना लेते। कटन पिटनी में अपना काट लियो। ये देख रहे हो ना? वो तो ठीक से, क्या लाठा तो कोई नहीं है। यो रा है रे, ये लाठे हैं। ये लगदे टूटेंगे। वो ना जरे थोड़े। ये कोई ना काम के। यो। ले या तो की इस तो मर जाएगा। ना यो यारी। इस तो करेलिए मर जाता है। और के और? तू तो बात है, मन ऊपर बात जाएगा यू। ले मैं अपना ही बड़ी लाठा दिए। देख, मैं हारे करे बड़ा लाठा। कोई ना मरे, इस तो बात जगह में थोड़ी चलेंगी। अरे इससे की ले ले, अगले सुनी ही। देख। मारा घेर, मैं हो तूड़ी घेर ये देख, यो रा। यो, ते कौन दिखदा? इन्हें देख। ओए। पट्टे धोरे, पट्टे धोरे। ये देख, यो रा। इन्हें सारे पाछे ते ले, पाछे ते कोडे हो रे। इन्हें सारे ले। उठ गया यो। ओ ले, ओए मन। और करेलिया फाइनली मर गया है, उड़ तो पकड़ गया। अमरीका की बहन कित गया, बोली कित भाज गई वा? भीतर भाज गई डर के। इबी जीव ही तो, जीव इबी भी। जीव है, एक और मारन दे। ये इस साइड लो। तो ये मसा मरया, उल्टा फिर जिंदा हो गया था। तो ये इसने बाहर भगा का वहाँ मार तो मरया नहीं, तोड़ा का मरया यो। इन्हें फटाफट भगाया वहाँ। आ तो करेली दिखाऊंगा रे। ये बैठी है, उल्टा पड़े तो। और इब करेलिया मार कर अपना बंगड़ ठा गए आ लिया मैं घरा। कल पाछा तो मैं ही बहुत घणा लग्या था जामण को। हाँ, लेकिन पाए कौन जमा। पर एक तो नुआ दिया। वो फटी गेल थोड़ी मरे यार, वो फटी तो जबे टूट गई। बाय नुले। लो, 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 पसीने बाहर दो, वो सुट्टी। तो सबिता कहन ला रही, मैं मोटा था घणा। घणा मोटा। मेरा बराबरी कोनी है। हैं? या प्रीति पर जा रही है, प्रीति जमा पतली थी, सुकड़ी थी, उस पर जा रही है यार। इस भाई तक हाँ। मोटा था तू। ये निंदा में हो रही है। गर्मी में काल हो रहे हैं सारे। गर्मी में बुरा हाल है। गर्मी में काल हो रहे हैं, देखो दोनों गुड्डे गुड्डे, देखो दोनों गुड्डे गुड्डे। ए। शाम का टाइम हो लिया था, लेकिन गर्मी का कोई वो नहीं। गर्मी रात न जाके थोड़ी बहुत छिड़क हुआ है। रात न जाके भी टेम्परेचर थोड़ा गर्म, पूरा तो पड़दा ही कोनी। छिड़क तो बस नामे नाम के हो, बाहर तो नहीं, गरमाश ही रहो। भीतर एसी चले जा तो छिड़क से, और एसी बंद होया, वो है गरमाश। और नहा के भी देखो क्या हो गया उल्टा ही फिर। बाल कटवा का था, दाढ़ी सेट करवा का था। और आपने मैं एक और बात बता दूँ, कल मैं जाऊँ किते बहुत ही ज़रूरी जगह, कि मैं घणे दिन हो गए थे हांडे, तो आपने कल दिखाऊंगा, कल वाला व्लॉग में थोड़ा बहुत का उड़ेगा सीन। मैं जाऊंगा अमृतसर, गोल्डन टेम्पल, बाघा बॉर्डर, ये दो तीन जगह जाकर आवांगे। तो उड़े का सीन देखिए, कौन कौन जाएंगे, की कर काम है हम, तो उड़े जरूर जावांगे। और इस साइड मेरी मम्मी देखो आड़े, नो कुकर जाड़ा लागे तने। क्या ना रे, माच्छर है आवे कदा। मेरे तो एक माच्छर नहीं लड़या, कै दिन हो लिए। और माच्छर भी सै भी कोन जमा ए। कदा आ जा है। माच्छर सै कोन्या। देखो गाइस, गर्मी में तंग हो रहे हैं, थोड़ी हाण बैठ माणस में तो तेल लिकड़ै जमा भूंडी हाल। थोड़ी हाण बैठ जाया करां ऊपर। कितना पाणी पी लिया, बस पेट दुखण लाग जे है। नहा का अपणा लोट जावां। अच्छा। इब्बे नहाए का को फायदा नहीं। या बात तो किसी ने बेरा ही नहीं होगी इब तक की। नहाए का को फायदा ही नहीं इब्बे। फिर नहांदे, सोंदे नहाया कर जमा। हाँ, सोंदे ना अपने नहाए और अपने पंखा और प्रीति भी रूसी रूसी लागे, के बात हो रही है उसका आज? तने क्यों कह रहा है? उसके वो मौस आ रही है पाँव में। पाँव में मौस आ रहा है तो रूस रही है। न्यू कहती दुखै, चल दे ना। अच्छा। मखा बे तड़का तड़वाऊंगी, तेरी ताई नत्थू भी बन बुलाया का। अच्छा। हाँ, वा तोड़ देगी। तड़के 4 बजे रोटी पो दी है मेरी, टेम तो जावांगे। ई पो का धर दे बेटा। नहीं भी नहीं। गरम बोई हम धर दूंगी। अच्छा, तड़के तो मैं ताती पानी को जरूरी कोनी, पो के धर दिए वैसे तो मैं अपना आप खा लूंगा। गरम बोई हम कंधा ये सुत्ते उठ दे तो मैं हुक्का पीऊंगा। और फिर अपने दवाई ले लूंगी, ले, इतना टाइम हो जाए दवाई का, वो पूरी होने का, और फिर सीधा रोटी खा जाग आ जाएगी तने। और के? मन तो उठना तो लागे मुश्किल है। 4 बजे थोड़ी उठना है। और? 4, 4:30 बजे जावांगे। फिर तो बखत तो उठेगा तू। बखत तो उठूंगा। नहावेगा, खावेगा, फ्रेश होगा। ये हुक्का हुक्का पीने में 40-45 मिनट लागे। कई काम हो गए तेरे तो। तो बखते उठूंगा नहीं, बखते सो जाऊंगा। अलार्म भर लिए। बखते सो जाऊंगा मैं। मैं थोड़ा गाड़ी में सो जाऊंगा, गेले गेले में इतना वो दूसरा गाड़ी चलाऊंगा, मैं सो जाऊंगा। कोई दिक्कत नहीं, आराम तो नींद लिकड़ेगी, इतना वो चलावा, इतना मैं सोऊंगा। दिल्ली घूम का आओगे के कल? ना, अमृतसर, यार तो 400 किलोमीटर दूर। उस तो न्यू मान ले, जुकर दे जमा आड़े, न्यू पाकिस्तान की सीमा आ जे है, बाघा बॉर्डर। देखो जी गाइस, आए पाछे पता चलेगा ये कौन सी कूठ में गए हैं। हम बोले कुछ जावां, जावेंगे किते, पावेंगे किते। यो काम नहीं है। इब पता नहीं इसका कौन सी कूठ में जाएगा। तो मैं इसका भी एक राज खोल दूं मैं अपने। मेरा है एलआईसी का काम बीमा का। मेरा इसका बताऊंगा मैं। अगर मैं के जींद जा रहा हूँ और मेरे तो फोन फान आ जाए, के मन जाना पड़ जाए किते, नारनौंद करा कित कित जाना पड़ जाए है, तो ये न्यू को मैं जावे जींद, पावे और किते, जाओ जुलाना और किते पाओ, तो मेरा काम ही ऐसा है। नून तो नून, नून तो नून नाडना पड़े है। तन्ने को पता नहीं भाई कौन सी कूठ में पाओगा। हाँ, फिर वो है तो। पता तो अगले ब्लॉग में तो चलेगा। दूसरी फीलिंग में बताने लग गया है। अरे खटरे। मखा छोरी सोण नहीं देगा जमा भी। तड़का वाला ब्लॉग में पता चलेगा भाई कहाँ है, कहाँ नहीं। हाँ, अजी साहब मेरा थोड़ा मोटा ब्लॉग बनेगा, मैं बनाऊंगा जरूर। आज ऐसा नहीं पता चलेगा भाई, बड़ी घेरांगे। देखो, इस कूठ में है न्यू ना उत्तर दक्षिण। हाँ, के? उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम। पूरब, पश्चिम। पश्चिम। कौन सी कूठ में पाओगा? गुड नाइट जी। ये तो याद कर रही है। सबको बाय बाय।